अरे स्वर्ग ले सुंदर हे, अरे हमर गांव अउ जंगल झाड़ी, का बताओं संगी तुमन ला। अरे मोर भाई, कहाँ हस यार? अरे निकलो रे, निकलो रे। अरे चल रे, खेत वेत कती जाना हे रे बाबू रे, जंगल जाना हे, झाड़ी जाना हे, गर्मी म तो ही सुहाथे मेरे भाई, हरियर हरियर पेड़ के छइहा हा गा। अरे यार, तो यार रुक ना यार, चिल्लाना बंद कर। अरे वाह रे मोर भाई, चिल्लाना बंद कर। अरे मेरे भाई, मैं कहाँ चिल्लात हों रे? अरे का होगे यार? अरे का होही मोर संगी, घूमे घामे जाना हे कि नहीं, तेला मोला पहली बता तैं। हाँ। अरे यार, ओखरे बर त जल्दी बुलाए हस निपोर, रुक मैं आत हों। अरे पगला निपोर, अरे जाबे कि नहीं, तेला तो मोला बता दे। अरे रह ना यार। अरे यार, करत हस त करत का हस? अरे रह ना यार, थोड़ा पेट में मोर दर्द हे यार, समझे कर ना रे भाई। अरे दादा, नहीं नहीं, आराम से, आराम से, कोई जल्दबाजी नहीं, मैं अगोरहां, टेंशन मत लेबे। अरे यार, जेती देख तेती हरियर हरियर हे भैया, देख तैं हा। अरे आगू देख, पाछू देख, सब कती हे हरियर हरियर गा। अरे यार, तैं बहुत कंझट करत हस यार। कंझट? अरे मैं कंझट कहाँ करत हों रे, जाना हे त चल मेरे भाई। अरे ओती छोटे चंडोला के आत्मा देखत हे रे पगला। अरे जाना कती हे यार? अरे मेरे भाई, पीछू पीछू आ ना तैं हा यार। अरे जंगल झाड़ी घूमना हे, अउ कहाँ घूमना हे यार? ठंडा ठंडा कूल कूल वाला। हाँ। अरे तो चल ना यार। अरे बिल्कुल मेरे भाई, छोटे भी हे संग में कहत हस। अरे कोई टेंशन नहीं, चलते हैं। छोटे, अरे एकदम प्लास नजर नहीं आथे यार, ए टूरा मन गए त गए कहाँ यार? अरे ना एती दिखत हे, ना एती दिखत हे, मैं का बताऊं? अरे देख ना, देख, ना एती हे, ना एती हे। अरे यार, एमन आही त आही यार, नहीं आही त कोई टेंशन नहीं हे भाई, हमन दोनों झन जाइबो, हाँ। अरे आही त ठीक, नहीं आही त चल छोटे। अरे का छोटे? अरे मोरे भाई, हमन ला छोड़ के निकलत हस यार। अरे यार, अइसना मजाक झन करे कर रे मोरे भाई हो। अरे ये कोई टाइम हे रे आए के रे, दिमाग कंझा दे पूरा हे। अरे ले ना मेरे भाई चंडोला के आत्मा, अरे नाराज झन हो यार। अरे मोला अगोरत रिहिसे भाई हो, तेकर नाम लेके देरी होगे यार। अरे छोड़ ना यार चंडोला के आत्मा तहूँ यार। अरे अभी मस्त घूमेंगे मेरे भाई पूरा गांव भर। अरे कौन गांव जाना हे मतलब बताए हस तैं? अरे मैं बताहां, लेकिन रास्ता मेरे भाई एक घर देखाहां तुमन ला। हाँ। चला, आवो मोर पीछू पीछू। अरे रुका ना मोर भाई हो। अरे यार छोटे, तैं कहाँ ले यार? अरे कैसे बात करथस रे? अरे यार तैं तो कहे रहे जंगल झाड़ी घूमे जइबो कहिके, ये काकर घर में ले आए तैं भाई? अरे मोर भाई हो, तुमन ला मैं सही बात बोलतेंव त तुमन नहीं आता यार। वो सही बात हे मोर भाई हो कि का हे ना, चंडोला के आत्मा अउ मैं, हमन दोनों झन टंगिया नहीं चला सकन। का हे ना यार मेरे दोस्त, मोर कका के तबीयत खराब हे अउ कका अकेल्ला रहिथे, ओला रांधे कूटे में होथे परेशानी। अउ एकर बर मोर भाई हो, ये जो लकड़ी दिखत हे, तेला फोड़े ला हे, फोड़े ला हे मेरे भाई, मैं टंगिया लेके आत हों मेरे दोस्त, मेरे यार, तुमन दोनों झन एला फोड़ देता यार, बहुत बड़े एहसान होतिस मोर संगी। अरे निपोर, मैं कब के टंगिया चलाने वाला हूँ मेरे भाई छोटे, अच्छा मजाक करके बुला ले हे। अरे ये लकड़ी नहीं फोड़ सकंव भाई, अरे तेला कहि तैं हा, अपुन तो भागता हे रे। अरे छोटे, वो तो भाग गे रे। अरे वो भाग गे तो भाग गे मेरे भाई, ये तो हवय ना मोर भाई, तोर हाथ पांव जोड़त हों यार, मैं टंगिया लेके आत हों मेरे भाई, एला फोड़ दे। अरे मोर भाई, महूं नी फोड़ नहीं सकंव। अरे थोड़ा ये लकड़ी ला फोड़े ला पड़ही। अरे छोटे, ये तो यहू भाग गे रे। अब एके उपाय हे मेरे भाई चंडोला के आत्मा। का चीज यार? अब ये लकड़ी ला तैं फोड़बे मोर भाई। काबर कि मन चल दिस, तैं जानत तो हस भाई, मैं तो अइसने नहीं सकंव यार। चंडोला के आत्मा, तोर ताकत ज्यादा हे मेरे भाई, थोकन कष्ट कर दे भाई, मैं टंगिया ले जात हों यार। अरे छोटे रुक रे, मोर भाई बुरा मत मानबे, लेकिन महूं भागत हों, नहीं सकंव यार मैं लकड़ी फकड़ी फोड़े यार। ये तो अच्छा तमाशा बना लिस छोटे, झूठ बोल के बुला लिस बहाना करके, हाँ? रुक ना मेरे भाई, रुक यार।